वीडियो में रौरा सबके हम बतावे जातानी कि भोजपुरी के जो जाने माने स्टार बाड़े खेसारी लाल यादव, उनकर एगो नया गाना रिकॉर्ड कइल बा। इ गाना तनी हट के बा, काहे कि इ गाना केहू और पे ना बल्कि बिहार के मुख्यमंत्री जो कि पहले रहन लालू प्रसाद यादव और उनकर लाल यानी कि नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव पे बनावल गइल बा। इ बता दी कि इ गाना यूट्यूब पे रिलीज हो गइल बा और लोग एकरा के खूब शेयर करतारे और खूब पसंद करतारे, काहे कि इ गाना राजद पे बनावल गइल बा और राजद के जो लोग बा इ गाना के खूब ही शेयर करता। रौरा स्क्रीन पे देख सकतानी कि इ गाना के पोस्टर चलता और पोस्टर में लिखल बा कि लालू के बिना चालू इ बिहार ना होई। इ गाना यूट्यूब पे आदि शक्ति फिल्म यूट्यूब चैनल पे रिलीज कइल गइल बा और इ गाना के लिखले बाड़े कृष्णा बेदर्दी और म्यूजिक बा आर्या शर्मा के, मैनेजर अमित पांडे और संचालक दीपक मिश्रा बाड़े। रौरा सबके बता दी कि गाना के बोल बा लालू बिना चालू इ बिहार ना होई। लड़का बुढ़वा जवान बोलतारे, महंगी के नाम पे बाजार डोलतारे, तेजस्वी के बिना सुधार ना होई, लालू के बिना चालू बिहार ना होई। इ गाना के यूट्यूब चैनल पे रिलीज कर दिहल गइल बा और इ गाना के जन जागृति गाना बतावल जाता। रौरा सबके बता दी कि गाना में खेसारी लाल यादव जो कि लालू प्रसाद यादव और तेजस्वी यादव के बड़ाई करते हुए दिखाई देता रे। ये गाना में खेसारी लाल नीतीश चाचा के कहता रे कि जब तक नीतीश चाचा रही हन तब तक रोजगार ना मिली और लालू यादव के महत्व बता रहे हैं। ये गाना फिलहाल चर्चा के विषय बनल बा, काहे कि गाना एकरा खातिर चर्चा के विषय बनल बा, काहे कि गाना राजद पे बनावल गइल बा। खेसारी लाल यादव का इ गाना खूब शेयर कइल जाता। गाना जो कि एमएलसी चुनाव बिहार में होखे वाला बा, अनिल सम्राट उ लागल बाड़े कि राजद के तरफ से हमरा के टिकट मिल जाओ। उ गाना में इनकर फोटो दिखाई देता और खास बात ई बा कि तेजस्वी अनिल सम्राट को एमएलसी टिकट देवे खातिर चुन लेले बाड़े और अनिल सम्राट एमएलसी चुनाव खातिर लागल बाड़े। उनकर भी फोटो ई गाना में दिखावल जाता। खेसारी लाल यादव इ गाना के गइले बाड़े और इ गाना खूब शेयर होता। रौरा सब देखत रही भोजपुरी लेटेस्ट न्यूज और हमरा प्यास जवन भोजपुरी जगत से रिलेटेड अपडेट आई हम रौरा सब तक जरूर पहुँचाई।